अगर आप भी चाहते हैं हमारे शारदा म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो आप हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। आप सुन रहे हैं सुनु साउंड की आवाज मिक्स माय सुभाष। जब मारे लानी हुरा के सखीना दम धरता, जब मारे लानी हुरा के सखीना दम धरता, हमरे भातारा सखी भातारा, हमरे भातारा रे सखी मारत मारत मौरे कइले बा, हमरे भातारा रे सखी मारत मारत मौरे कइले बा। जब मारे लानी हुरा के सखीना दम धरता, जब मारे लानी हुरा के सखीना दम धरता, हमरे भातारा सखी भातारा, हमरे भातारा रे सखी मारत मारत मौरे कइले बा, हमरे भातारा रे सखी मारत मारत मौरे कइले बा, हमरे भातारा रे सखी मारत मारत मौरे कइले बा, मौरे कइले बा। म्यूजिक डायरेक्टर हमरे भातारा रे सखी मारत मारत मौरे कइले बा। भले नैहर में रहे में सखी ठान के, कबहू ससुरा न जाई में तोहके मान के, भले नैहर में रहे में सखी ठान के, कबहू ससुरा न जाई में तोहके मान के। जब पकड़े ला उछरक करे हमर दे हंसी हरेला, जब पकड़े ला उछरक करे हमर दे हंसी हरेला, हमरे भातारा सखी भातारा, हमरे भातारा रे सखी मारत मारत मौरे कइले बा, हमरे भातारा रे सखी मारत मारत मौरे कइले बा, हमरे भातारा रे सखी मारत मारत मौरे कइले बा, मौरे कइले बा। म्यूजिक डायरेक्टर हमरे भातारा रे सखी मारत मारत मौरे कइले बा। कैसे ससुरा में रहे में सखी जाई के, हमरा भतरा के नियते बाबुराई के, कैसे ससुरा में रहे में सखी जाई के, हमरा भतरा के नियते बाबुराई के। राइटर दिगोने अर्जुन सोनू सुबस नहीं दम धरता, राइटर दिगोने अर्जुन सोनू सुबस नहीं दम धरता, हमरे भातारा सखी भातारा, हमरे भातारा रे सखी मारत मारत मौरे कइले बा, हमरे भातारा रे सखी मारत मारत मौरे कइले